नमस्कार दोस्तों, आज श्री प्रभु सिन्हा जी से मोला मिले के मौका मिलिस। आज हम बात करबो लोक गायक प्रभु सिन्हा जी से, जो कि अपन गायकी से आप मन के बीच में तो है ही। आज ओकर जीवन के संदर्भ में कुछ चर्चा करबो और जानबो भैया के कुछ अउ विचार, कुछ ऐसे अनछुए पहलू ला जाने के कोशिश करबो, जो शायद आप मन ला नहीं पता होही। और मैं विनोद कश्यप स्वागत करत हूँ प्रभु भैया आपके। भैया जय राम, जय सिया राम, सादर जय जोहार। देखइया मन ला, सुनइया मन ला मोर डहर ले सादर प्रणाम हे। आपके जेन बचपन जो रहिस हे, हाँ। अपन जन्म से कुछ मजेदार जो पहलू हे, जेन ह आप ला संगीत के तरफ प्रेरित करिस, हाँ, हाँ, हाँ। ओखर बारे में आप प्रकाश डालते हो थोड़ा सा, ओखर बारे में वैसे तो का है, मोला ना गायन के क्षेत्र में तो बचपना से हवे, लेकिन मोला माहौल नहीं मिलिस। लेकिन जब मैं होश संभाले हूँ, तो बस रेडियो, वो समय का है, रेडियो चले। हाँ, रेडियो। आजकल तो सब टीवी और सब वीडियो, सब दुनिया भर के चलथे, लेकिन वो समय रहा है रेडियो के। रेडियो मस्ट रहिस, हाँ। तब वो रेडियो में जब गाना चले, छत्तीसगढ़ी गाना, जेन आजकल सुने ल बहुत कम मिलथे। और वही ला सुन सुन के, वही ला सुन सुन के मैं हर आज ये मुकाम में पहुँचे हूँ। अभी तो मोला बहुत कुछ करना भी हवे, हाँ। लेकिन गाना ला सुन सुन के ही सीखे हूँ मैं। अच्छा, मतलब आपके जो पहला जोन प्रेरक बोले जाए, वो रेडियो हरे? और सबसे पहला मोर प्रेरक, यार, मोर घर में भी एकर रुझान नहीं रहिस हे गीत संगीत के मामले में। भी ऐसे माहौल नहीं रहिस हे गीत संगीत के। हाँ। तो आप बिल्कुल इकलौता हो जोन ह गीत संगीत में निकले हो। सौभाग्य है मोर। जी, जी, जी। पढ़ाई आपके कहाँ तक चलिस? मैं, हाँ, पुराना जो मैट्रिक होय ना, 11वीं, 11वीं। ओला पास करे हूँ, एक साल फर्स्ट ईयर करे हूँ, ओकर बाद में सब छूट गए। तो आप गीत संगीत कहीं पे सीखे हो ककरो से? नहीं, मैं क्लास वगैरह नहीं सीखे हूँ। जो भी है, जैसे गुरुजन मन जोन भी बता दी, जैसे हमार परम गुरुदेव जी रहिस हे स्वर्गीय श्री गिरजा कुमार जी सिन्हा, ओकर साथ साथ हमार विवेक वासनिक जी, जी। और अभी जिन संस्था में जात हूँ, कविता वासनिक जी के अनुराग धारा, मतलब यही मन मोर गुरुजन है। गुरुजन है। और इकरे ये से मैं आगे बढ़े हूँ इस संस्था में। तो वो पहला गीत जेन आप मंच में गाए हो, जेकर से आप ला पहचान मिलिस, जैसे कुछ? मोर मैं मंच में तो खैर वैसे बहुत से गीत गाए जब ये संस्था में आया तब, लेकिन जब लोगन से जो मोर पहचान मिलिस, वो परम श्रद्धेय हमर खुमान साव जी, जी। गुरु जी, उखर और दीदी कविता वासनिक जी के साथ में धरोहर, धनी, धुन, ये जो चार कैसेट निकलिस, ओमा मैं हर धरोहर में भजन जो गाया हूँ, माटी हुई तोर चोला, अच्छा। और तोला जाना परे ना। यहीं से मोला जो है पहचान मिलिस कि प्रभु सिन्हा जो है, प्रभुलाल जी सिन्हा गाथे इसे करके। मनुष्य तन जो है वो दोबारा नहीं मिले। दोबारा नहीं मिले। कतनो सोच डले, अच्छा काम करबे, लेकिन मनुष्य ला ऐसे काम करना चाहिए कि नाम ह रही जाए। कि माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी ले उपजे, माटी मा बाढ़े, माटी ले उपजे, माटी ले उपजे, माटी मा बाढ़े, माटी मा मिलना हे तोला रे संगी, माटी होही तोर चोला। चारेच दिन के सुघर मेला, आखिर मा सब माटी के ढेला, आखिर मा सब माटी के ढेला। मत बन कखरो दुश्मन बैरी, मत बन कखरो, मत बन कखरो दुश्मन बैरी, जाना है एक दिन तोला रे संगी, माटी होही तोर चोला। क्या बात। जेन भी आपका जो जीवन के सार है, जेन ला आप अपन जीवन में अपना के जो चले हो, हाँ। जेन ला एक समझो कि अपन एक गाइडलाइन जो बना के चले हो, हाँ, हाँ, हाँ। ऐसे कुछ बात आप कहना चाहो? नहीं, मोर तो यही है, नया पीढ़ी के भी गाना हो, वाले हो, गवैया बजैया हो, या पुराना, पुराना मन से का, पुराना से तो सीख लेना चाहिए। पुराना गाना चलथे और नया गाना दू दिन आथे तहन खत्म कहानी। नंदा जथे। नंदा जथे। नंदा जथे, हाँ। सुने नहीं मिले, काबर कि मेहनत, वैसन मेहनत करे, आज तो गए, मेहनत तो खत्म हो गए। आप ला ये जन विधा है, मा जैसे छत्तीसगढ़ की संस्कृति है और बहुत ज़्यादा समृद्ध है, हाँ। हमारे यहाँ के जो संस्कृति है, तो मा आप ला का का गाए के मौका मिले है? मोला तो इसे कर्मा कर्मा भी गाए मिले। हाँ, कर्मा, ददरिया वगैरह सब तो गाए हूँ। अभी मंदराजी फिल्म में भी एक ठन गीत गाए के मौका मिलिस हे। प्राणी तर जाही रामा, चोला तर जाही हरि, प्राणी तर जाही रामा, चोला तर जाही। गा के भजन हरि जी, प्राणी तर जाही रामा, गा के भजन हरि जी, प्राणी तर जाही रामा, प्राणी तर जाही रामा, चोला तर जाही, प्राणी तर जाही रामा, चोला तर जाही, प्राणी तर जाही रामा, चोला तर जाही जी, प्राणी तर जाही रामा, चोला तर जाही। गा के भजन हरि जी, प्राणी तर जाही रामा, गा के भजन हरि जी, प्राणी तर जाही रामा। एक आध जस गीत आप सुनाते हो? जब दौड़े कालिका रक्त पियन बर, हाँ। क्या बात। हो जब दौड़े कालिका रक्त पियन बर, हाँ, जब दौड़े कालिका रक्त पियन बर, हाँ, हो जब दौड़े कालिका रक्त पियन बर, हाँ, रक्त पियन बर, हाँ, जब दौड़े कालिका रक्त पियन बर, हाँ, हो जब दौड़े कालिका रक्त पियन बर, हाँ। यहो रक्त पियत मोर कूदे कालिका, जस हाथी मतवाला, जस हाथी मतवाला कालिका, जस हाथी मतवाला। यहो लाल लाल तोर जिभिया भवानी, रक्त पियन बर, हाँ, जब दौड़े कालिका रक्त पियन। ऐसे हावे, बहुत लंबा चौड़ा कहानी हावे, बहुत रुद्र रूप हावे। बहुत रुद्र, मतलब एकर जोन आपके अभिनय शैली जोन है, मतलब जोन गायकी है, हाँ। तो वही में अतिक जोश है, तो गाना किसे होही, ये तो जरूर सुनना चाहिए सब जन ला, ये गीत ला, यूट्यूब में था ये वाला गाना। नहीं, सुने, हाँ। दुकालू भैया भी ना, ओकर कटाक्ष नहीं है अभी फिलहाल। हाँ। वाह, गाथे डूब के, ओकर मोर बहुत प्रिय एक ठन गाना है। दुकालू कथे ना, भैया। हाँ, दुकालू भैया के ओला मैं हा भजन में हो या जस के ऐसे सम्मेलन होथे, बुलाथे ना, तो बिल्कुल वो चीज ला सुनात हूँ। तो किस्मत से जब हमला मानव तन मिले है ना, तो कुछ ना कुछ बहाना करके परमात्मा लेगथे। कथे ना, तोला मोला सबला जाना है, तोला मोला सबला जाना है, फेर जाए के तो बस बहाना है। क्या बात। फेर जाए के तो बस बहाना है। कोनो ह कट के हपट के जाथे, कोनो ह पट के जाथे गा, कोनो ह कट के, कोनो सपट के, कोनो ह पट के जाथे गा, कोनो ह कट के हपट के जाथे, कोनो ह जाथे नादानी मा। ये जीवरा के, हाँ, तोर जीवरा के, सब जीवरा के का ठिकाना है, फेर जाए के तो दस बहाना है। क्या बात है। कविता दीदी के साथ जो गाथों ना, जो अतना साखी भर गाथों मैं, मोला अपन आप में पूरा भरभरा जाथे शरीर ह, जबकि सतनाम, सतनाम तो है ही। हाँ, पूरा है। गुरु मिलन को जाइए, तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगू बढ़े, कोटिन आगे समान, कोटिन आगे समान। ये साखी है। मैं मतलब जब मंच में गाथों ना तो पता नहीं कैसे लगथे मोला ते। हाँ, एकदम। तो बाबा घासीदास के बिल्कुल चरण वंदन करत ये करथों, मन भरभरा जाथे। हाँ, सतनाम के जोत जलत है, सकल काल की क्षय होत है, सकल काल की क्षय। एक बार सब मिलकर बोलो सतनाम साहेब, बार बार सब मिलकर बोलो सतनाम साहेब। गुरु कलजुग में, गुरु कलजुग में बाना ला उठाए तैं हा सतनाम के। गुरु कलजुग में ये बाना ला उठाए तैं हा सतनाम के, बाना ला उठाए तैं हा सतनाम के। गुरु कलजुग में, गुरु कलजुग में बाना ला उठाए तैं हा सतनाम के। मोर मन कहिथे तीरथ करि लेतेंव, तीरथ करि लेतेंव। घासीदास बाबा के दरस करि लेतेंव, दरस करि लेतेंव, दरस करि लेतेंव, दरस करि लेतेंव। गुरु पंथी मन के, गुरु पंथी मन के बाना ला उठाए तैं हा सतनाम के। गुरु कलजुग में, गुरु कलजुग में बाना ला उठाए तैं हा सतनाम के। क्या बात। अब आपकी जो कार्य क्षेत्र जो है, हाँ, मोर कार्य क्षेत्र जो है, मैं कोऑपरेटिव सोसाइटी में सेल्समैन के पद में कार्यरत हूँ, जो कि लाल बहादुर नगर। आप जेन सुनाना चाहो अपन खुद के। मन तोर झूमर जाही, मन मोर झूमर जाही, मन सब झूमर जाही वो। झूम के बजाहूँ मैं मांदर ला। करमा हे। मन तोर झूमर जाही, मन सब झूमर जाही, मन तोर झूमर जाही वो। झूम के बजाहूँ मैं मांदर ला। झूम के बजाहूँ मैं मांदर ला, झूम के बजाहूँ मैं मांदर ला, झूम के बजाहूँ मैं मांदर ला। मन तोर झूमर जाही, मन मोर झूमर जाही, मन सब झूमर जाही वो। झूम के बजाहूँ मैं मांदर ला। हमर मन के अभी जो युवा साथी हे, हाँ, जेन मन ह गीत संगीत में आना चाहत हे, फिल्म के प्रति काफी रुझान हे, अब तो यूट्यूब के जमाना हे, अब तो यूट्यूब। बहुत जल्दी लोगन फेमस हो जाथे। तो अइसन जो नया साथी एकदम से उठ के आना चाहत हे, हाँ, हाँ। तो ये मन ला आप कुछ संदेश देना चाहो, काबर कि आपके काफी अनुभव रहे हे लाइफ में। नया साथी मन से तो बस यही चाहूँ कि पुराना मन से, मतलब, पुराना मन से सीख ले। सीख ले। अउ अच्छा अच्छा परोसे। परोसे तो कइसनो भी परोस देबे, फेमस तो कइसनो भी हो जाबे। लेकिन वो 2-4 दिन के हे। 2-4 दिन के हे। अउ मेहनत करना चाहिए। मेहनत आज नहीं कल तो रंग लाही। रंग लाही, वाह। है ना भाई? जब तक के ते मेहनत नहीं करबे, तो मोर कहे के मतलब ये है कि ऐसे परोसे, ऐसे गीत संगीत जनमानस के बीच में लाए, जेला आदि अनंत काल तक के चलत रहे। फुहरता से तो बिल्कुल दूर रहो। मतलब प्रसिद्ध होना में, मतलब अचानक से फेमस हो जाना में, हाँ, और बने रहना में, हाँ, एक बहुत बड़े बहुत बड़े अंतर है। तो बने रहना है तो आप ला ओला बना के बना के रखे लगही, है ना भाई? तभे तो होही ना। और फेमस हो जाना मतलब तो फिर हवा है। बस हवा है, 2-4 दिन के है, ओकर बाद में खत्म कहानी। बिल्कुल। मैं हाँ एक बात ला प्रभु भैया के कुछ कुछ खास खास बात मन ला आपके साथ शेयर करना चाहूँ कि एक तो संस्कृति ला बचा के रखो, एक और पहला कहना है भैया के। दूसरा, जोन भी चीज ला करत हो, ओला सीखो, समझो और सही चीज ला परोसो, सीख के, समझ के फिर परोसो। कुछ भी कोई लिख दे है, कहीं भी कुछ मिल गया तो हमला फेमस होबर गाना है, ऐसे मत करो, एमा 4 दिन के बाद सब गंवा जाना है। तीसरा चीज है कि एक तो पढ़ाई के ऊपर भी ध्यान दो। अभी के जो समय है, पढ़ाई एक मस्ट चीज है। पढ़ाई करे से एक कम से कम एक स्तर बने रथे, आपके पास एक विकल्प बने रथे कि कुछ और भी कर सकते हो। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परों तोर भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, चंदा सूरज बने तोर नैना, उन सोनहा धान के अंग, लुगरा हरियर हे रंग, सोनहा धान के अंग, लुगरा हरियर हे रंग। तोर बोली हवे सुघर बैना, अचरा तोर डोलावे पुरवैया, महूँ पाँवे परों तोर भुइयाँ। बहुत बढ़िया लगे। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। आज हमला बात करे के मौका मिलिस प्रभु भैया से, प्रभु भैया से हम जानेन ओकर बारे में, बहुत अच्छा अच्छा बात बताइस। तो चलो आप मन ला एक गीत सुनात हूँ, जेन वैसे पहली बता चुके हूँ। आदरणीय खुमान साव जी के निर्देशन में ये गीत ला गाए रहे हूँ और श्रद्धांजलि स्वरूप में है ये गीत ला आप मन के सामने सुनाए बर जात हूँ। जो तू आया मूढ़ जगत में, जग हंसे तू रोय, जग हंसे तू रोय। जो तू आया मूढ़ जगत में, जग हंसे तू रोय, जग हंसे तू रोय। ऐसी करनी कर चल भैया, ऐसी करनी कर चल भैया, तू हंसे जग रोय, तोला जाना परे। काया ला छोड़ के हंसा जाना परे ना। तोला जाना परे ना, मोला जाना परे ना, काया ला छोड़ के हंसा जाना परे ना। मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। मानुष जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। लोभ लहर के नदी बोहत हे, लोभ लहर के नदी बोहत हे, बुड़ जाही जिनगानी, तोला जाना परे। काया ला छोड़ के हंसा जाना परे ना, काया ला छोड़ के हंसा।